ये खजाना नो हे, ये हंडा हे बेटा, हंडा। वो नक्शा कोनो साधारण नक्शा नो हे। हाथ पाँव मारे के साथ साथ में दिमाग घलो चलाय ल पड़ही। रोगहा गतर के, जब देखबे तब मुँह ल देखत रथस। तोला नहीं देखों त कोन ला देखों जानेमन? कइसे करथस बे? मैं मर के जिंदा हे कि देखत रहे। लेके आ डॉक्टर ला, चल जा तो। डॉक्टर? अरे, अरे, मुड़ी होती है। वाह फूफू, तोर लवर तो मस्त हे। चुप। तहूँ कहे लागत का वो? नहीं दई, हम बने हन। हव, हवे ना, लबेरिया होय हे एला। मलेरिया? ए गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। जब ले तोला देखेंव रे मैं हो गेंव कोटना कस, जेती जेती मैं देखेंव रे तोर दिखे थोथना बस, तोर दिखे थोथना बस। ये भोला ठाकुर ही नहीं, कई जने हंडा के पीछू पड़े हे। अब मोला हंडा तक पहुंचे में कोनो नहीं रोक सके। अरे, एकर सेती हमला दिमाग से काम ले ल पड़ही। इहाँ आना है, उहाँ जाना है, आना फेर हंडा ला तो मैं ही पाहूँ। तैं नहीं, मैं पाहूँ। कुछ खोना है, पाना खोना है, किस्मत की। किस्मत हमन ला अमीर बने के मौका देथे। 4 दिन के सुन, सुना। जाबो का नक्शा चुराए? नइ जावन हम नक्शा चुराए। काबर? रात होतिस तहन जातेन। वही आदमी मन ला हंडा मिल सकत हे, जिनकर आपस में भरोसा हो। चिमनी फूंक दव का? काबर? हमर मान रे। ले फूंक दे। अउ जब वो गड़े खजाना में जीव पर जथे, तो वो जीवलेवा हो जथे, अउ उही कहाथे। चित्रकोट झरन ते पोरो हनुमान, एके टाना कुडुम कथाते।